तनी मनी भजन जरूरी बा से कि भाई कोनो तिलक बारात के प्रोग्राम नानू हबीबुल बाबा जब के प्रोग्राम के हमने के नियम बा के करे के वही तरी सजाई जा जने से पहले चलत आई तो ओकरा बात तो गइबे करब कि दिल से बनावल पागल नु होई अभी यही छपरा जिला के साथ भोजपुरी के शेक्सपियर भिखारी ठाकुर जी के गोले हम आज से 8 साल पहले गौले रहे धनंजय चाचा बियावा प्रदेश में बस गइल बाड़न त मेहरारू अपना बोलमुआ खातिर चिट्ठी लिखतारी आ चिट्ठिया में लिखल का बा तनी मनी भाव से होके के हाय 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 यो पहले के मेहरारू चिट्ठी लिखे आ चिट्ठी में लिखाएगा बड़ी सुंदर बा अरे पीगावा ना करवला ये पिया हो अब ये कहे के बोललू हने हमार भजन बिगड़ा था कि ना तारा चलते कबे से अच्छा अपने से तो हनी तो भजन में आवे कर अपने से आई बड़ी सा डांस का अच्छा बाबा के भजन में ना बात हाय हाय देखो तहरा से मेहरारू अपना बोलमुआ से का कहत का ए गोलू चाचा आरती गवाला करवाला राजा हो घर बैठवला अरे की अपने तो गइला राजा जी पूर्वी बनिजिया के करा से हंसब पिया हो के करा से बोलो आ के करा से कहब पिया हो अपना दिलवा के बतिया पति देव जब चिट्ठी पढ़ल तो जवाब दिलन कि ननदी से हंसी हो गोतिनी से बोली हो आ देवरा से कही हो धनी हो अपना दिलवा के बतिया तो हमारा ढेर भजन गावे की आदत ना हो बाकी जे माई के मानत होई जेकरा के माई दो हाथ देले होई है प्रेम से तनी सब कोई खड़ा कर दे माई बहिन सब कोई जे स्टेज पर सब कोई आइए को बस गीत होई हां कौन गीत कौन गीत होई जना पर मन करी के कुछ बजाए बोलू भैया अरे किया वाला वाला पिया हो गाना तो सभे सुनले बा त काहे रउरा सभे मोहटेले बानी आंख खराब होइल बा गोलू राजा के आ मन बर बड़े सरोता तनी हाथ उठा के कहे अरे काहे ना लगवाला पिया हो अरे काहे ना लगवाला पिया भिखारी
चाचा प्यारी देश बनी देखे रहो प्यारी देश बनी देखे रहो जातो या वक्त में पहले को जोरदार जयकारी बोलो मनोज बाबा तब कहे ना लगो छपरा जिला में कोई से हमें डांसर का काम नहीं है यहाँ गोलू राजा अरे निमिया भावे नाही को बहु इनका पोखरी पीपरा जिया जिया को बहु इनका पोखरी पीपरा अरे बहुत अनार लगा होता है देखो ना हम YouTube पर अरे अनारू आर लगवलो राजा जी ओढ़ौल लगवलो तो कहे ना लगवलो किया हो कलाकार कैसे बने के चाहिए कि सभी खुश रहो नृत्यांगना लोग भी हमारे का आशीर्वाद देहनी भीम भैया के पूरा परिवार यानी पूरा टीम हमारे का आशीर्वाद देहनी बार बार प्रणाम करो कमेटी के तरफ से टिंकू सिंह जी अंगद सिंह जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद बार बार प्रणाम करो पिंटू भैया जमल बा एक लाइन और बढ़ा दे बनी है अरे निमिये के तारावा बोली ऊंचा चौतारा
दीपक सिंह जी घोरापाली ड्रोन कैमरा वाले भाई के बहुत बहुत आशीर्वाद। शीशम लगवाला पिया हो सगवन लगवाला कहे न लगवाला पिया हो कहे न लगवाला पिया हो बोली सच्चे दरबार की एगो हनुमान जी के गाय के रहे थे